Namaste everyone. A warm welcome to this session of Shkalita Sastranamam chanting. Let us start with Guru Vandanam. Gururev gatir gurumeva bhaje Gurunaiva sahasmi namo gurave Na gurov paramam shishurasmi guroho Matirasti gurau mama pahi guru. Harda Swagatam to everyone. Let us start with the Dhyanam meditation verse. Trayi, can you chant the first 5 verses, Dhyanam and the first 5 verses? सिन्दूरारुणविग्रहान्त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत् तारानायकशेखरां स्मितमुखीमापीनवक्षोरुहां पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणान् ध्यायेत् परामम्बिकाम् तरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिभिरावृतां मयूखैः अहमित्येव विभावये भवानीम् ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसद्धेमपद्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमभजदां तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीम् सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसिते क्षणां करचापपाशाङ्कुशाम् मोहिनीमरुणमाल्यभूषाम्बरां जपाकुसुमभासुरान् जपविधौ स्मरेदम्बिकाम् ॐ श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायका निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नागसौगन्धिकलसत्कचा कुरुविन्दमणिश्रेणीकनत्कोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजदलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभमृगनाभिविशेषका
ధన్యవాదాः త్రయి. Ishu, can you chant the next 10 verses, please? वदन स्मर माङ्गल्यगृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मी परिवाह चलन्मीनाभलोचना नवचम्पकपुष्पाभनासा दण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारिणासाभरणभासुरा कदम्बमञ्जरी क्लिप्तकर्णपूरमनोहरा ताटङ्कयुगलीभूततपनोडुपमण्डला पद्मरागशिलादर्शपरिभाविकपोलभूः नवविद्रुमबिम्बश्रीन्यक्कारिरदनच्छदा शुद्धविद्याङ्कुराकारद्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदसमाकर्षि दिगन्तरा निजसल्लापमाधुर्यविनिर्भर्त्सितकच्छपी मन्दस्मितप्रभापूरमज्जत्कामेशमानसा अनाकलितसादृश्यचिबुकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कनकाङ्गदकेयूरकमनीयभुजान्विता रत्नग्रैवेयचिन्ताकलोलमुक्ता फलान्विता कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपणस्तनी नाभ्यालवालरोमालिलता फलकुचद्वयी लक्ष्यरोमलताधारिता समुन्नेय मध्यमा स्तनभारदलन्मध्यपट्टबन्धवलित्रया Very good. अरुणारुणकौसुम्भवस्त्रभास्वत्कटितटी रत्नकिङ्किणिकारं यरशनादाम भूषिता कामेशज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमुकुटाकारजानुद्वयविराजिता इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूणाभजङ्घिका गूढगुल्फा कूर्मपृष्ठजयिष्णु प्रपदान्विता नखदीधिति सञ्चन्ननमज्जनतमो गुणा पदद्वयप्रभाजालपराकृत सरोरुहा सिञ्जानमणिमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजा मरालीमन्दगमना महालावण्यशेवधिः सर्वारुणानवद्याङ्गी सर्वाभरणभूषिता
शिवकामेश्वराङ्कस्था शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्थकदम्बवनवासिनी महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्म वैभवा भण्डासुरवधोद्युक्तशक्तिसेना समन्विता सम्पत्करी समारूढ सिन्धुरव्रजसेविता अश्वारूढाधिष्ठिताश्वकोटिकोटिभिरावृता चक्रराजरथारूढ सर्वायुधपरिष्कृता गेयचक्ररथारूढ मन्त्रिणी परिसेविता गिरिचक्ररथारूढ दण्डनाथा पुरस्कृता ज्वालामालिनिका क्षिप्तवह्निः प्राकारमध्यगा भण्डसैन्यवधोद्युक्तशक्तिविक्रमहर्षिता नित्या पराक्रमाटोपनिरीक्षण समुत्सुका भण्डपुत्रवधोद्युक्तबाला विक्रमनन्दिता मन्त्रिण्यम्बा विरचितविषङ्गवधतोषिता विशुक्रप्राणहरणवाराही वीर्यनन्दिता कामेश्वरमुखालोककल्पितः श्रीगणेश्वरा महागणेश निर्भिन्न विघ्नयन्त्र प्रहर्षिता भण्डासुरेन्द्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्त्रवर्षिणी कराङ्गुलिनखोत्पन्न नारायण दशाकृतिः महापाशुपतास्त्राग्निर्दग्धासुरसैनिका कामेश्वरास्त्र निर्दग्ध सभण्डासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादिदेव संस्तुत वैभवा हरनेत्राग्निसन्दग्ध कामसञ्जीवनौषधिः श्रीमद्वाग्भवकूटैकस्वरूपमुखपङ्कजा कण्ठादः कटिपर्यन्तमध्यकूटस्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्नकट्यधो भागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेवरा मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेबरा कुलामृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयान्तस्था समयाचार तत्परा
मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी मणिपूरान्तरुदिता विष्णुग्रन्थिविभेदिनी आज्ञाचक्रान्तरालस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी तडिल्लता समरुचिः षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्तिः कुण्डलिनी बिसतन्तुतनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यकुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिर्भक्तसौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा शाम्भवी शारदाराध्या शर्वाणी शर्मदायिनी शाङ्करी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्रनिभानना शातोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवद्या निरन्तरा निष्कारणा निष्कलङ्का निरुपाधिर्निरीश्वरा नीरागारागमथनी निर्मदा मदनाशिनी निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममताहन्त्री निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयघ्नी निर्भवा भवनाशिनी. New verse for the day. Trayi, you can repeat after me. First, let me read out the verse. Nirvikalpa, Nirabadha, Nirbheda. In Nirabadha, we have Mahaprana Dha. Nirbheda, we have Mahaprana Bha. Bheda Nashini. Again, in Bheda, Bha is Mahaprana. Nirnasha, Mrityumathani. Tha Mahaprana. Nishkriya Sha Shanmukha Sha Murdhanya Sha. Again Nishparigraha. Again we have Sha. Nishparigraha. Nirvikalpa. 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 Nirabadha. Nirabadha. Nirbheda. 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 Bhedanashini. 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 Nirvikalpa Nirabadha.
निर्विकल्पा निराबाधा निर्विकल्पा निर्भेदा भेदनाशिनी निर्भेदा भेदनाशिनी निर्भेदा भेदनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्विकल्पा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा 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 मृत्युमथनी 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 निष्क्रिया निष्परिग्रह निष्क्रिया निष्परिग्रह निष्क्रिया निष्परिग्रह निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रह निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रह निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रह निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रह निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रह निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रह Uttamam. So we have four names in the first line of this verse and four names in the next line. So let's go to the next verse, 50th verse. Nistula, Neela Chikura, Nirapaya, Niratyaya. Nistula, Neela Chikura, Nirapaya, Niratyaya. Durlabha, Bha is Mahaprana. Durgama, Durga, Dukkahantri. So kha is Mahaprana here. Sukhaprada. Again kha is Mahaprana. Nistula. Ishu. Nistula, Nistula, Your voice is very low. I don't know if I'm hearing it like that. Try, are you also hearing it the same? Ah, Is it okay? Ishu's voice? it is a bit low. Yeah, can you increase the volume, Ishu? Okay. Nistula. Nistula, Nistula, Neela Chikura. Neela Chikura, Neela Chikura, Nirapaya. Nirapaya, Nirapaya, Niratyaya. Niratyaya, Niratyaya, Nistula Neelachikura. Nistula, Neela Chikura, Nistula, Neela Chikura,
निरपाया निरत्यया निरपाया निरत्यया निरपाया निरत्यया निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुर्लभ दुर्लभ दुर्गमा दुर्गा दुर्लभ दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुःखहन्त्री सुखप्रदा दुःखहन्त्री सुखप्रदा दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा Uttamam. So we have 4 names in the first line and 5 names in the second line of this verse. So let's move to the 51st verse. Dushta Dura. In Dushta we have Sha and Ta. Dushta Dura. Du is a Dirgha. The first Du is a Hrasva, short vowel. Du. Along with the Vyanjanam. So Du. And in the third letter of the first word, it is Du. Dirgha is there. Okay. So Dushta Dura. दुराचार शमनी दोष दोष वर्जिता सर्वज्ञा सांद्र करुणा समानाधिक ध is a महाप्राणाक्षर समानाधिक वर्जिता दुष्ट दूरा दुष्टदूर दुराचार शमनी दुराचारशमनी दुराचारशमनी दोषवर्जिता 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 दुष्टदूरा दुराचार शमनी दोषवर्जिता दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जिता दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा सर्वज्ञा सान्द्रकरुणा सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता
समानाधिकवर्जिता समानाधिकवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानादिता Can you chant this second padam in the second line, that is fourth padam of the verse once again? I could not hear. समानाधिकवर्जिता दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता दुष्टदूरा दुराचारजिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता Kshamyatam, I was on mute. There are three names in the first line of this verse and three names in the second line. Let's go to the 52nd verse. Sarva Shakti Mayi, Sarva Shakti Mayi, Sarva Mangala, Sadgati Prada. The and Ga, Sadgati. So, wherever we have the compound letters, Samyukta Aksharani, every letter should be heard in the correct form. So, Sadgati Prada, Sarveshwari, Sarvamayi, Sarvamantra Swarupini, Sarvashaktimayi. Ishu? सर्व सर्वशक्तिमयी सर्वशक्तिमयी Sarvamangala, सर्वमङ्गला सर्वमङ्गला Tadgati Prada, सद्गतिप्रदा सद्गतिप्रदा सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वेश्वरी सर्वमयी सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी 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 सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा
सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी Very good. We have 3 names in the first line and we have 3 names in the second line of this verse. We will quickly do 2 more verses and then we will stop for attending chanting or practicing. सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा रू दीर्घ सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया. So if we split this, it will be 2 names, Mahalakshmi and Mridapriya, but we will be chanting it together. Mahalakshmirmrudapriya. Sarvayantraatmika. सर्वयन्त्रात्मिका सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा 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 मनोन्मनी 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 सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी माहेश्वरी महादेवी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया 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 माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया उत्तमम्.
3 names in the first line and 4 names in the second line. So, like I said earlier, Maheshwari, Mahadevi. After that, we have Mahalakshmi and then Mrudapriya, the third and the fourth. That is the in the second line, third and the fourth name. So, we have 3 names in the first line and 4 names in the second line. The 54th verse, Maharupa, Mahapujya, Mahapataka Nashini, Mahamaya, Mahasattva, please note, Mahasattva, Mahashaktir, Maharatihi. So if we split this, it will be Mahashaktihi and Maharatihi, which will again be 2 names, but we will be chanting it together. Maharupa. Maharupa. Sure, your voice is very low. I will chant I'll again. just Please repeat. Maharupa Mahapujya. Maharupa Mahapujya Maharupa Mahapujya Mahapatakanashini. Mahapatakanaşini Mahapatakanaşini Maharupa Mahapujya Mahapatakanashini. Maharupa Mahapujya Mahapatakanaşini Maharupa Mahapujya Mahapatakanaşini Mahamaya Mahasattva. Mahabaya Mahasattva Maha Mahasattva Mahashaktir Maharati. Mahashaktir Maharatihi Mahashaktir Maharatihi Okay, Ishu, your voice is breaking a lot. So I will ask Trayi to repeat twice. Okay. Maharupa, Mahapujya, Mahapatakanashini, Mahamaya, Mahasattva, Mahashaktir Maharatihi. Maharupa Mahapujya Mahapatakanashini Mahamaya Mahasattva Mahashaktir Maharatihi Maharupa Mahapujya Mahapatakanashini Mahamaya Mahasattva Mahashaktir Maharatihi. Very good. So we will stop the new verses here today. The meanings I will take up in the next class or the next class probably. So let us have practice now. I request the attendees to raise hands for I know that there has been a lot of disturbance today. There was network issues and voice breaking, etc. So don't worry, we will do a revision of the shlokas that we learned today. That is from 49th to 54 verse. We will do another round revision in the upcoming classes. So with this,
let us start with the chanting practice. I will go to 42nd verse. Kshamyatam, there has been a lot of disturbance. I'm in a external place today. Okay. Lakshmi Saujanya, can you chant? Ma'am, namaskara. Can you Namaskaram. hear me? Okay. I can hear you. You can go ahead. Bhakti Priya Bhakti Gamya Bhakti Vasya Bhayapaha Sambhavi Saradharadya Sharvani Sharmadaini. Good try. Thank Please note, after Bhakti, when it is the Priya is there, Pa, right? That is getting doubled, okay? And Okay. Bhaya Paha. I will chant once, you can repeat. Sure. Bhakti Priya, Bhakti Gamya, Bhakti Vashya Bhaya Paha. Bhakti Priya Bhakti Gamya Bhakti Vasya Bhayapaha शाम्भवी शारदाराध्या शर्वाणि शर्मदायिनी Shambhavi Sharadharadya Sharvani Sharmadaini. I'm little confused. Sorry. No problem. Dhanyavadaha. Yeah, thank You you. able to hear me? Yes, Okay. Dhanyavadaha, Lakshmi Saujanya. thank you, ma'am. Thank you. Namaskar. Satish Kumar, I have unmuted you. 43rd Namaskara. verse. Namaskara, Namaskaram. Mahodaya. Namaskaram. 43rd. 40. Shankari Srikari Sadvi Charachandra Nibanana Satodari Santamati Niradara Niranjana. Good try. Sadhvi, Dha is Mahaprana, okay? Shankari, Shikari, Sadhvi. Can you repeat? Yes, yes. Sri Srikari Sadvi Good. Charachandra Nibanana. And in the second line, focus on this Shantimati. It's Shantimati. Can you chant the line again? Satodari Santa Santimati Niradara Niranjana. Uttamam. Dhanyavadaha. Mridula Madhabhushanam. 44th verse. निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा Uttamam. Nirupaplava. निरुपप्लवा Dhanyavadaha. Karan Karpur. नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपज्ञा निराशया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरन्तरा. Good try. In the first line, Nitya Mukta Nirvikara Nishprapancha Nirashraya. नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया. Jayasudha, ma'am. Jayasudha. Okay, please go ahead. Nishkarana. Nishkarana, Nishkalanga, Nirubadir, Nirishvara, Niragaga, Raga Madani,
निर्मदा मदनाशिनी. Please note here, Nirupadhirnirishwara. Nirupadirnirishvara. So this dhi is hasva, it's a short vowel in this dhi, dh plus e. It is not dh plus e is not there. So Nirupadhirnirishwara. Nirupadirnirishvara. In the second line, Niraga it is and Raga Mathani, okay? Niraga Raga Mathani. Niragaragammadani. Nirmada Madanashini. Nirmada Madanashini. Nirmada Madanashini. Dhanyavadaha. Just please note that Nirupadhir Nirishwara, you need to focus on that Dha Mahaprana as well as the short vowel there. We should not prolong the letter in Nirupadhi. Dhanyavadaha, Jasudi. Shalini, 47th verse. नमस्ते मैम. Namaste. निश्चिंता निरहंकारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता हंत्री निष्पापा पापनाशिनी. Dhanyavadaha. Mini Jaikumar. Hello, can you hear me, ma'am? Yes, I can hear you now. Thank you, ma'am. निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी. Bhagini, it is Nissamshaya. Nissamshaya Samshayagni. निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी. Dhanyavadaha. Thank you, ma'am. Shiva Mahodaya, 49th verse. निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमधनी निष्क्रिया निष्परिग्रहा. Uttamam. You chanted the Mahapranaksharas very well in few places. In few places, I felt you could put little more stress. For example, Nirabadha, Nirbheda. Can you chant? निराबाधा निर्भेदा निराबाधा निर्भेदा. Uttamam Mahodaya. Dhanyavadaha. धन्यवाद. Pravina, 50th verse. Amma, Sangeeta. namaste, Amma. Namaste. You can chant Pravina. Yes, Amma. Nistula nila chikura nirapaya niratyaya durlabha durgama durga duhka hantri sukaprada. Dhanyavadaha. Sangeeta, 51st verse. Namaste, ma'am. Namaste. दुष्टदूरा दुराचार शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सांद्र करुणा समाधिकवर्जिता. Samanadhikavarjita. सर्वज्ञा सांद्र करुणा समानाधिकवर्जिता. This dha is Mahaprana. Samanadhikavarjita. समानाधिकवर्जिता. Dhanyavadaha. So rest of the verses we'll take in the next class for practicing. Let us do the Mangalam. Once again, Kshamyata for the network disturbances and other disturbances we had.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तु ते. Namaskaram, pranams to everyone. Punarmilamah.